बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। नरेशन क्लास नंबर 11 सां हाज़िर आहियूं ऐं हिन क्लास में असीं रूल नंबर 8 खे पढ़ंदासीं। रूल नंबर 8 में असीं ऑप्टेटिव जे मुतलिक़ पढ़ंदासीं, यानी कि ख्वाहिशिया जुमला, जंहिंमें असां कंहिंखे दुआ ॾियूं या असां कंहिंखे दुआ करियूं या असां कंहिंखां दुआ वठूं या वरी असां पंहिंजी का ख्वाहिश खे ज़ाहिर करियूं, त इन्हनि जॻहियुनि ते असीं जेको आहे सो रूल नंबर 8 खे इस्तेमालु कंदा आहियूं। ऐं रूल नंबर 8 खे मुकमल असां हिन क्लास में सिखंदासीं, लेकिन इन खां पहिरीं असां अव्हां खां हिकु गुज़ारिश कंदासीं त जेकॾहिं अव्हां असांजे चैनल खे अञा ताईं नाहे सब्सक्राइब कयो त हींअर ई असांजे चैनल खे सब्सक्राइब करो ऐं साथ ई बेल आइकन जे बटन ते क्लिक करियो ताकी अव्हांखे असांजी नेक्स्ट अचण वारी वीडियो जी नोटिफिकेशन मिली सघे। चलो स्टार्ट कंदा आहियूं पंहिंजी क्लास खे। हिन क्लास खे स्टार्ट करण खां पहिरीं रूल नंबर 8 खे मालूम करियूं त इहो आहे छा ऐं हिन में कहिड़ो क़ानून आहे। रूल नंबर 8 में चयो वियो आहे त ख्वाहिशी ऑप्टेटिव तरीक़े में रिपोर्टिंग वर्ब खे प्राइड या वरी विश में तब्दील कबो आहे। अच्छा, यानी कि ख्वाहिशी जुमिले लाइ असां छा कंदासीं, सेड वारी जॻह ते या त प्राइड खे या त वरी विश्ड खे इस्तेमालु कंदासीं। इन खां पोइ जेकॾहिं उहो माज़ी में आहे त रिपोर्टेड स्पीच, हिते रिपोर्टिंग वर्ब न आहे, हिते रिपोर्टेड स्पीच खे हाल खां माज़ी ऐं माज़ी खां माज़ी बैद में बदिलाइबो। रूल नंबर 8 जे चवण जो मतिलबु इहो आहे त जेकॾहिं असां वटि रिपोर्टेड स्पीच में प्रेज़ेंट अची वञे त इन खे असीं पास्ट में चेंज कंदासूं। जेकॾहिं रिपोर्टेड स्पीच में ऑलरेडी पास्ट ई हुजे त इन खे असीं पास्ट परफेक्ट में चेंज कंदासीं। ऐं असां रिपोर्टिंग वर्ब में जेको सेड आहे इन जी जॻह ते असीं प्राइड या वरी विश्ड खे इस्तेमालु कंदासीं। इहो असां जुमिले खे ॾिसी करे इन खां पोइ इहे प्राइड या विश्ड खे इस्तेमालु कंदासीं। चलो हिन खे वधीक एग्ज़ाम्पल जी मदद सां क्लियर करियूं था। असां वटि जेको फर्स्ट एग्ज़ाम्पल आहे, फर्स्ट एग्ज़ाम्पल में असां वटि चयो वियो आहे ही सेड मे यू लिव लॉन्ग। हिन में दुआ कई वई आहे त तव्हां जेको आहे अव्हांजी उमिरि वॾी हुजे। हिन चयो त अव्हांजी उमिरि जेको आहे वॾी हुजे, अव्हांजी ज़िंदगी वॾी हुजे। त हिते हिकु दुआ कई वई आहे। जेकॾहिं असां वटि दुआ कई वञे त असां छाजो इस्तेमालु कंदासीं, असीं इस्तेमालु कंदासीं प्राइड जो। चलो हिन खे स्टार्ट खां सम्झूं था। हाणे सभ खां पहिरीं हिन जेको आहे हिन पॉइंट खे असीं चवंदा आहियूं रिपोर्टिंग वर्ब। रिपोर्टिंग वर्ब में जेको असां वटि सेड आहे, इन सेड खे असीं हाणे प्राइड में इस्तेमालु कयोसीं। छाकाणि त हिते असीं दुआ जे मुतलिक़ जेको आहे असां वटि डायरेक्ट आहे, त इन खे इनडायरेक्ट असां प्राइड में चेंज करे छॾियोसीं। इन खां पोइ असीं कोमा इन्वर्टेड कोमा खे ख़तमु करे इन खां पोइ असीं डेट जो इस्तेमालु कयोसीं। असां पहिरीं चयो जेकॾहिं असां वटि रिपोर्टेड स्पीच जेको आहे प्रेज़ेंट में हुजे त इन खे असीं पास्ट में चेंज कंदा आहियूं। हिते असां वटि रिपोर्टेड स्पीच जेको आहे प्रेज़ेंट में आहे, इन लाइ असीं मे खे माइट में चेंज कयोसीं। मे खे असां छा कयोसीं, माइट में चेंज करे हिन खे पास्ट में चेंज करे छॾियोसीं। इन रूल में इहो ई कुझु ॿुधायो वियो हो त जेकॾहिं असां वटि ही सेड आहे त सेड खे असीं जेको आहे सो प्राइड में चेंज कयोसीं। मे यू लिव लॉन्ग हिते जेको आहे प्रेज़ेंट जो सेंटेंस आहे, इन खे असीं पास्ट में कन्वर्ट कयोसीं। असां हिकु ॿिए एग्ज़ाम्पल जी मदद सां हिन खे वधीक क्लियर करियूं था। असां जेको नेक्स्ट एग्ज़ाम्पल आहे इन में चयो वियो आहे ही सेड मै अल्लाह ब्लेस यू, यानी कि मुंहिंजो अल्लाह जी रहमत तव्हां ते हुजे। हिते बि दुआ इस्तेमालु आहे। दुआ लाइ असां छा इस्तेमालु कंदासीं, दुआ लाइ असां इस्तेमालु कंदासीं प्राइड जो। हिते बि असीं ॾिसो प्राइड जो इस्तेमालु ई कयो आहे। ही सेड वारी जॻह ते असीं प्राइड जो इस्तेमालु कयोसीं। मे खे असीं माइट में चेंज करे छॾियोसीं। उमेदु कयूं था हाणे तव्हांखे कॉन्सेप्ट जेको आहे थोरो घणो सम्झ में अचणु लॻो हूंदो। इन खां पोइ असां हिकु ॿियो बि मिसाल करियूं था, तंहिंमें पिणु असां सम्झण जी कोशिशि करियूं था। हिन मिसाल में जेको आहे हिन में चयो वियो आहे त ही सेड वुड दैट आई वर रिच, यानी कि हिन में चयो वियो आहे त काश आउं अमीर हुजां हा। यानी कि हिते ख्वाहिश पियो ॿुधाए त काश आउं अमीर हुजां हा, यानी कि हिते ख्वाहिश आहे। जेकॾहिं ख्वाहिश आहे त असां छा कंदासीं, विश जो इस्तेमालु कंदासीं। हिते असीं छाजो इस्तेमालु कयो आहे, विश्ड जो। जेकॾहिं हिते सेज़ हुजे हा या वरी हिते ही से हुजे हा या ही सेज़ हुजे हा त असीं ही विश या विशिस करियो आहे, लेकिन हिते सेड आहे त इन जे लाइ असीं विश्ड कयो आहे। बाक़ी असांजो जेको जुमिलो आहे सेम ई हूंदो। इन खां पोइ हिकु ॿियो एग्ज़ाम्पल करियूं था, तंहिंमें पिणु सम्झण जी कोशिशि करियूं था त हिन जो जेको आहे कहिड़ो मक़सदु आहे। असां जेको चौथों नंबर मिसाल आहे हिन में चयो वियो आहे द कैप्टन सेड वुड दैट माई टीम हैड वॉन द मैच। हिन में चयो वियो आहे त काश मुंहिंजी टीम जेको आहे मैच खटे हा। हिन में पिणु जेको आहे सो ख्वाहिश खे ज़ाहिर कयो वियो आहे। जेकॾहिं असां चयोसीं ख्वाहिश खे ज़ाहिर कयो वञे त उते असीं विश्ड जो इस्तेमालु कंदा आहियूं। हिते पिणु असीं विश्ड जो इस्तेमालु कयोसीं। हिते जेको असांजो जुमिलो आहे ऑलरेडी हिते पास्ट परफेक्ट जो आहे, त इन खे असीं पास्ट परफेक्ट में ई रहणु ॾींदासूं। दैट हिज़ टीम हैड वॉन द मैच।
हिते ॾिसो साॻी ई ॻाल्हि कई वई आहे। उमेद कयूं था तव्हांखे जेको रूल नंबर 8 हुयो सम्झ आयो हूंदो। हिन रूल में जेको ॻाल्हि कई वई, हिन रूल में ॻाल्हि कई वई आहे त जेकॾहिं असां वटि का ख़्वाहिश जी ॻाल्हि हुजे या वरी कंहिं दुआ जी ॻाल्हि हुजे त असां छा इस्तेमालु कंदा आहियूं। असां इहो इस्तेमालु कंदा आहियूं, ख़्वाहिश हुजे त असां विश जो इस्तेमालु कंदासीं, जेकॾहिं दुआ हुजे त असां जेको आहे सो प्राइड जो इस्तेमालु कंदा आहियूं। उमेद कयूं था त अॼु जी क्लास जेका आहे तव्हांखे पसंदि आई हूंदी। जेकॾहिं तव्हांखे हीअ क्लास पसंदि आई आहे त हिन वीडियो खे लाइक करे छॾियो। इंशाल्लाह असां हिकु ॿी क्लास में मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़। सिंध वारा जियन सिंधी टोपी अज घटवारा जियन इहा सिंध नदी रीता सिक भरी प्रीता रची नची यारो अंत हिकड़ो